अगर आप भी चाहते हैं कि RCM म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। से निकला साली आयो बारात देवरा हाली घर से निकला साली सगरो बारतिया दिखता रे के खोजता हमारो संगतिया दिखता रे के खोजता आई बुनाता देवे लागम गाली घर से निकला साली आइल बारात देवरा हाली घर से निकला साली सुनल बानी बारा जोर से कमर लाचकावेलू सदिया बियाह में तू हाला फाम चावेलू हाला फाम सुनल बानी बारा जोर से कमर लाचकावेलू सदिया बियाह में तू हाला फाम चावेलू आवा डीजे पर चलैका सब बजै है ताली आवा डीजे पर चलैका सब बजै है ताली आइल बारात देवरा हाली घर से निकला साली आइल बारात देवरा हाली घर से निकला साली घर से निकला साली कोरोना स्वागत साली आई हमारा धीरिया राइटर संतोष के तू छोरन फिकिरिया कोरोना स्वागत साली आई हमारा भीरिया सुरमुख राजा के तू छोरन फिकिरिया प्रेमिया भी मनु के बतिया के दिहाताली प्रेमिया भी मनु के बतिया के दिहाताली आ गइल बारात देवरा हाली घर से निकला साली आ गइल बारात देवरा हाली घर से निकला साली सगरो बारतिया दिखता रे के खोजता हमारो संगतिया दिखता रे के खोजता आई बुनाता देवे लागम गाली घर से निकला साली आइल बारात देवरा हाली घर से निकला साली नारायण सीतामढ़ी 9122 484 667